जनाजा है अली का, ये जनाजा है अली का, ये जनाजा है अली का, शाह खैबर गिर का, ये जनाजा है अली का, ये जनाजा है अली का, शाह खैबर की। ख़बर ॾिनासीं ख़ैरपुर मां वकार सुहाग जी रिपोर्ट मूजिबि ख़ैरपुर में हर साल 21 रमज़ान यौम शहादत अमीर अल मोमिन शेर ख़ुदा हज़रत अली अल मुर्तज़ा अलैहि इस्लाम जे मातमी जुलूस निकितो, जंहिं जी अॻुवाणी ज़वार सैयद रौनक अली शाह कई। ख़ैरपुर सिटी जे नंढनि वॾनि इमाम बारगाह में मजलिस ऐं मातम थिया ऐं रिवायती साल जीअं हिन साल बि बनारस कॉलोनी इमाम बारगाह सैयद मासूमिया में मजलिस इज़ा कई वई। انهي سان گڏ ماتمي جلوس ڪڍيو ويو، جيڪي شهيد جو شهيد گنج امام بارگاهه لقمان ۾ برپا ٿيو. ان سان گڏ ايس او پيز تي مڪمل عمل ڪيو ويو، جنهن ۾ سڀني ماتمين کي ماسڪ پهريل نظر اچي رهيا هيا. مظلوم ماروئڙن جي حقن جو آواز پهچائي اعليٰ ايوانن تائين.